पतो आए त गोठ में बाघ जे लाइ नारा पिया आणनि। बाबा सी नारा छा नंगारा वगान बाबा सही नंगारा गोठ वारनि तो खुशियूं मल्हायूं पर वो जेके ज़िंदार में वेठा जेके बुख पिया मरनि सॼो ॾींहुं उन्हनि बि बाबा मिठायूं विराइनि मिठायूं खानो ख़राब करे छॾियो असांजो बाबा। मां सभिनि खे हिक रस्सी में बंदि करे बाहि ॾींदुसि पोइ मुंहिंजी दिलि थधी थींदी इहो मुंहिंजो वाइदो आहे। ओ ये ॾिसाए हे पर बाबा इहे ई ॾिसाए बाबा से ओ इहे ई ॾिसाए। तो सुभाणे कचे निकिरी वञ अजू ऐं हाजन खे पोड़े त हू मूंसां मिली वञनि। पर बाबा सही हिकिड़ी ॻाल्हि आहे अथव वॾा ॾोहारी खुदा न खासा जेकर हुन पहुता मुल्क खे टांटा ॾेई छॾींदव। छा ॻोठ वारनि खे वया बि पटका ॿधायां खानो मूंखे ॻोठ वारनि खे वया बि टांडा ई जारणा घिटीअ में रड़ियूं ॿुधण में अचनि। मुंहिंजो गुंदर पुट मुंहुं आहे। पर बाबा सही नंढो रहियसि हिते आयल मथां उनखे न ख़बर पइजी वञे। तो उन्हनि खे चई छॾ राति जो सुम्हाणी खां पोइ अचनि जीअं कंहिंखे ख़बर बि कोन पए। हाज़िर बाबा हाज़िर जीअं तव्हांजो हुकुम मां त तव्हांजे हुकुम जे मुताबिक़ सुभाणे निकिरंदुसि। हाणे मूंखे इजाज़त। ठीकु आहे। हाणे ख़बर पवंदी सुखपुर वारनि खे।